मैथिली लव लाइफ स्टेटस। प्यार में टूटल आशिक के कहानी सुनावे जा रहल छी। केना के बीतले हमर उ जवानी के रवानी से बतावे जा रहल छी कि प्यार में टूटल आशिक के कहानी बतावे जा रहल छी। केना के बीतले हमर उ जवानी के रवानी से सुनावे जा रहल छी। नैना से नैना मिलल प्यार भ गेले, कनिके दिन के बाद इजहार भ गेले। फिर भी हमरा लागे छल कि जे हमरा भेले प्यार से बेकार कऽ बैठली। लेकिन की कहू मिता, ई हमर गलती नहीं छल, ई पूरा गलती हमर जवानी के छल। धीरे धीरे ओकरा चक्कर में विस्तार रूप से हम बीमार भ गेली। बाद में बहुत कनली ओकरा लेल, जेकरा चक्कर में हम बीमार भ गेली। तबो नहीं रुकली, नहीं सुनली केकरो बात। हम सोचे छली कि हमरा चाही तो चाही बस ओकरे साथ। कि चाहत तो हमू रखे छिए, केकरो दिल में हमू धरके छिए। कि चाहत तो हमू रखे छिए, केकरो दिल में हमू धरके छिए। नहीं पता कि हमरा कब मिलते, जकरा लेल हम दिन रात तड़पे छिए। बर्बादी के मंजर है प्यार समुंदर है। कि बर्बादी के मंजर है प्यार समुंदर है। में जे आशिक डूब कर निकलल, समझ लो ओकरा दिल पर चलल खंजर है। समझ लू दिल बीमार भ गेले जखने आशिक के प्यार भ गेले। कि समझ लू दिल बीमार भ गेले जखने आशिक के प्यार भ गेले। यार तो मिलले नहीं जेकरा सा प्यार भ गेले, और ओकरे पावे खातिर माथ पर प्यार के भूत सवार भ गेले। कि अब की करत तू आशिक प्यार में, खुद ओकरो नहीं मालूम। कि हाँ अब की करत तू आशिक प्यार में, खुद ओकरो नहीं मालूम। वो अपन जिंदगी चाहे जहन बना ले, जन्नत या फिर जहन्नुम। प्यार के नेता कहानी लिख ली 2 लाइन में, बढ़िया जगह बैठा लो अहाँ अपन माइंड में। धन्यवाद, थैंक्स पूरा वीडियो देखने के लिए। और ये बात अपने सबके जानकारी के लिए बता दूं कि अगर अपने सब मैथिली गीत गावे छी और लिखावला चाहे छी तो जरूर संपर्क करिए 30864459 की कतार के नंबर आवा, ईमो नंबर यहाँ पर। धन्यवाद।